गणपति बप्पा मोरिया। जी हाँ, गणेश चतुर्थी शुरू हो चुके हे अउ गणेश भगवान ह आज सोमवार हे अउ समय होत हे लगभग शाम के 3-4 बजे के आसपास समय होवत हे। समय होए के साथ, काबर कि कल से गणेश भगवान विराजमान होना हे, अउ आज से भी शुभ मुहूर्त हे। आज से भी कई झन मन ह अपन अपन मंच मन, पंडाल मन में गणेश भगवान विराजमान करत हे। तो जोहार संगम, मैं हूँ उपेंद्र कुमार साहू। संगवारी हो, आज बात करबो गणेश चतुर्थी के। जी हाँ, पूरा देश भर में गणेश चतुर्थी के धूम हे अउ धूम होए के साथ लोगन मन में सिर्फ एके चर्चा हे, गणपति बप्पा मोरिया। आप देख सकत हो, पूरा पंडाल में गणेश भगवान बनत हे अउ बने के साथ अलग-अलग आकृति हे। हमर मूर्ति के निर्माणकर्ता कुंभकार भाई मन हे, ओकर मन से चर्चा करबो कि किस प्रकार से तैयारी चलत हे, काबर कि गणेश भगवान की मूर्ति बनाना भी एक मेहनत कस काम हे, काबर कि आकृति से लेके, जैसे आप देख सकत हो कि साफा बांधे के काम अभी चलत रहिस हे। गणेश भगवान के काम पूरा हो चुके हे, तैयारी पूरा हो चुके हे, पूरा रेडी हो गए हे, अउ निकले के देरी हे, बस कुछ कुछ काम बुता बाकी हे, ओला करत हे। अउ हमर बीच कुंभकार भाई हे, ओकर चर्चा करबो। तनुज भाई, कब से तैयारी करत यार एकर यार? हाँ, 3 महीना पहले तैयारी चलथे। तो ऑर्डर पर कैसे करथे लोगन मन? ओ, 3-4 महीना पहले ऑर्डर देथे भाई। अच्छा, तो एक ठक गणेश भगवान की मूर्ति बनाए में कितना समय लगथे? 3 महीना लग जाथे, एक साथ बनथे ना भाई। अच्छा। हाँ। तो सब ला समय देल पड़थे? हाँ। तो मूर्ति का के बनथे, माटी के बनथे कि कुछ और चीज के बनथे? माटी के बनथे अउ पेरस भी बनथे। अच्छा। हाँ। तो बनाए के जो कलाकार हे, आप ही मन बनाथो कि अउ कोई बनाथे साथ? नहीं, हम भी मन बनाथन भाई, ये तो भाई मन भी हे। अच्छा। स्टोन लगाए बर। मतलब पूरा टीम के साथ काम करते हो। हमर संग कुंभकार भाई हे अउ वो ह मूर्ति बनावत हे, आपके पूरा पंडाल में देख सकते हो कि एक से एक आकर्षक मूर्ति मन हावे। मूर्ति मन होए के साथ साथ आप देख सकते हो कि जेन छटा हावे गणेश भगवान के, जेन गणेश चतुर्थी के जेन दिवस हावे, कई मायनों में खास हो सकथे, काबर इहाँ के पंडाल के मूर्ति आप लोग के जगह रस्ता में देखे ल मिलही, पंडाल मन में देखे ल मिलही। अउ सियान से चर्चा करबो, काबर कि मूर्ति बनात हे अउ पहली चर्चा तो बनतेच हे, काबर डिजाइनिंग काम चलत हे। का नाम हे भी आप मन के? मोर नाम शंकर लाल कुंभकार हे। अच्छा, कब से के बुता करत हो काम ला? मैं बचपन से करत हूँ, मोर दादा परदादा से चले आत हे धंधा ह। अच्छा। ओकर बाद मोर पिताजी शुरू करिस, ओकर बाद मैं करे हूँ। अच्छा। मोर बाद मोर बच्चा मन शुरू करिस। मतलब वंशज से चले आत वंशज से चले आत हे हमर। पुरखौती मिले हे। हाँ, पुरखौती के, हाँ, मिले हे। अच्छा। हाँ, हाँ। तो अभी गणेश भगवान ला कपड़ा पहिना तो का कपड़ा हे? ये सूती के। अच्छा, यानी सूती के। ये के कपड़ा का? हाँ। ये साटन के, वेलवेट के। अच्छा, वेलवेट। हाँ, वेलवेट वाले। तो ये भैया, यहाँ जो मूर्ति बनथे, हाँ, हाँ। कैसे बनाथो मूर्ति ला? मूर्ति ला हमन मिट्टीच के बनाथन शुरू से। जैसे बड़े मूर्ति हो गए, ओला पैरा पहले बांधथन। पैरा बांधे के बाद ओमे पेरौसी मिट्टी, हाँ। पैरा कुट्टी और मिट्टी मिलाथन। हैं? हाँ। ओकर बाद ऊपर से फिर मिट्टी लगाथन। तो जैसे एक जन गणेश भगवान के ऑर्डर मिलथे आप मन ला, तो बनाए में कितना समय लगथे? बनाए में, एक मूर्ति ला बनाए में कम से कम 3-4 फीट के बनाए में 3 दिन के समय लगथे। हाँ। अच्छा, मतलब पूरा टीम काम करथे एमे? पूरा टीम हे, हाँ, हाँ। रंग रोहन से लेके सब हाँ। तैयारी करे में? हाँ, यानी कि अब वही है, अब 20-25 में मूर्ति बनाबे तो ये समय तो 2 महीना के लग जाथे। 2 महीना के समय लग जाथे। अच्छा, तो हाँ। अभी जैसे तैयारी हवे हाँ, कि हाँ। सबकी मूर्ति बन गए हे कहीं पंडाल मन में जाए बर? हाँ, पूरा ऑर्डर के हे। तैयारी हो गई हे? हाँ, बस कपड़ा उपड़ा पहना हम तैयारी करत हन। अच्छा, मतलब लुक मैच। हाँ, आज से चालू हो गए ले जाए के। अच्छा, हमर संग गणेश भगवान के नान नान भक्त मन भी हे, ओकर मन चर्चा कर, कैसे लगा तुमन ला गणेश चतुर्थी में? अच्छा लगत हे। त कहाँ घूमत तुमन आज? गणेश देखे बर। गणेश देखे ला। कौन से पारा में रहतो? गणेश चौक। हाँ, गणेश चौक के आदमी मन गणेश देखे ला हे। हाँ। अच्छा लगत हे? हाँ। के पंडाल घूमे हो? अभी दो तीन ठा। तीन ठा? हाँ। काकर काकर पंडाल में गे रहो? एक ठो किशोर यहाँ, हाँ। एक ठो ये पास ये नहीं। हाँ, का हे? यहाँ। त कते भगवान अच्छा लगिस हे? सब। सब। सब भगवान। त कहाँ का पंडाल सजत धमतरी में, तुमला पता होही? नहीं पता। गणेश भगवान के मूर्ति बनाए के काम चलत हे, आप देख सकते हो पूरा तोपाय हे अभी, काबर कि अभी तैयारी होवत हे, तैयारी होए के साथ कुछ भाई मन ओती देख सकते हो अपन डिजाइन करत हे अभी मूर्ति के जेन स्वरूप हावे ओला आकर्षक बनाए बर कुछ कुछ कलाकृति लगात हे, ओकर मन से भी चर्चा करबो कि काम बुता कैसे चलत हे। का का नाम भाई तुम्हर मन के यार? अरे बताओ ना दोस्त, का? अनमोल गोस्वामी। अनमोल गोस्वामी। त का तैयारी अभी? ये दे भाई गणेश के। अच्छा, तो तुमन काम का करथो, डिजाइनिंग करथो कि मूर्ति? नहीं, अपन मन के मूर्ति हे तो बनाए बर आए। अच्छा, तुम्हर पंडाल वाला हरो। कते पारा में पंडाल हे तुम्हर? बठेना। अच्छा, बठेना। बठेना साहब। हाँ। तो अभी का हे तुम्हर तैयारी में? सब ठीक हे, गणेश बस भगवान सजा दो। हाँ, स्टोन मन बस लगाना हे। अच्छा। बाकी सब फिर कल आबो, ले जाबो। तो ये कलाकारी कहाँ सीखो यार? कहीं से नहीं सीखे, ये दे बस देख के ऑनलाइन। ऑनलाइन। हमर संग डिजाइनर छोटे से दोस्त हवे, जे गणेश भगवान ला डिजाइनिंग काम करथे, डिजाइनिंग करथे, ओकर आकर्षक लुक। ए साफा ल तिही बांधेस का भाई? हाँ। तो बांधे के दौरान का का दिक्कत होइस हे? एला भाई, गोंद लगिस हे। हाँ। और गुमेटे लगिस हे। हाँ। और ओला अलग से बनाए लगिस हे। अच्छा, तेकर एला अलग से खोजे। एकर फोटो वोटो दे रिहिस का कोई ह बनाए बर? हाँ। कहाँ का ऑर्डर हरे गणेश भगवान ह? ये हटकेसर के। अच्छा, अउ ये वाला गणेश भगवान कहाँ विराजमान होही? ये माँ केसरवाड़। अच्छा, एला कोन बनाए हे? एला मैं बनाए हँव ना भाई। तहीं बनाए हस का? हाँ। के दिन लगिस भाई बनाए में? एला एक हफ्ता लगिस भाई। एक हफ्ता? हाँ। पूरा डिजाइनिंग करे में, हाँ। तैयार करे में। हाँ। तो का का वो इस्तेमाल करे हो मूर्ति बनाए में? मूर्ति बनाए में। गणेश भगवान में अभी कलाकारी चलत हे, वो कलाकारी के चले के साथ जो बाकी काम हवे, जैसे कलर करना है, रंग रोहन करना है, वो चलत हे। और बहुत ही आराम से करे जाथे, सावधानी के काम हरे। सावधानी के काम एकर सेती हरे, काबर कि छोटे से गलती माफ नहीं है, कलर एती ओती हो सकथे। अउ काम करत नियत एमन प्रोफेशनल हो चुके हे। प्रोफेशनल होए के साथ गणेश भगवान के जो मूर्ति है, ओकर चमक ही अलग है। वास्तविक स्वरूप में आप ला देखे ला मिलही, और देखे के साथ एक नया अनुभव, नया ताजगी के साथ आप गणेश भगवान के आशीर्वाद पंडाल में जाके प्राप्त कर सकते हो। काबर कि धमतरी में विभिन्न पंडाल सज चुके हैं, और पंडाल सजे के साथ ओला भी कवर करबो। आप देखत हो जोहार सगा, और जोहार सगा के टीम के प्रयास रही कि आप ला धमतरी के जतना गणेश पंडाल ओला आप ला घुमाए के प्रयास रही, घर बैठे आप ला दर्शन कराबो। बने रहो जोहार सगा के साथ। जय जोहार।